ए लड़की तोरे लायक हवय। दिखा, दिखा। बहुत एक नंबर खूबसूरत। एकर तो 11,000 रुपया दिहूँ महाराज, मोर संग बिहाव लगा दे एकर। अइसे का? ये समझ लो, ये लड़की आपके होगे जजमान। ठीक है महाराज। महाराज, मोर। तोर का होही बे? खतकुरा गतर के 111 रुपया ले दे के निकलत हे, अउ मोर मोर करत हे। भाग इहाँ ले। तो देख लूँ महाराज। भाग इहाँ ले। कइसे पंडित? ए भूत से बोचक के कहाँ भागबे? ये भूत काका, मोर से कहीं गलती होगे का? मोला माफ कर दे काका। गलती तो बहुत बड़े करे हस बेटा। का गलती होगे भूत काका? ओ बोचकू टूरा, अपन बिहाव लगवाए बर 4 महीना ले तोर चक्कर काटत हे, अउ फेर बहुत पैसा लूटे हस ते ओकर से। फेर अब बोचकू करा ते पैसा मांगेस, त तोर राम नाम सत्य हो जाही। हाँ, अउ सुन, 8 दिन के अंदर में ओकर बिहाव हो जाना चाहिए, नहीं ते तोर मोर खटिया रेंग जाही, इही कहना चाहत हव ना? बहुत समझदार हस। अउ काली जुआर ओकर काम नहीं होइस त परन दिन फेर आहूं मैं। नहीं, नहीं, भूत काका, परन दिन के जरूरत नहीं पड़े। कालीच काम हो जाही, आप ला आए के तकलीफ नहीं दंव काका, भूत काका। पंडित, त मैं निकलंव। ओ काका, निकलो काका। लल्लू बेटा, अरे मोर बात ला सुन ले मोर बाप, तोर बिहाव के बात करे बर आए हंव बेटा। अब मोर नहीं करना बिहाव, जा, जा। अरे कर ले बेटा, मैं तोर पाँव परत हंव रे, तोर हाथ जोड़त हंव बेटा। फेर मोर एक शर्त हे। का शर्त हे बेटा? काली जो टूरी के फोटो दिखात रहेस नी, हाँ। जो टूरा छीन ले रहिस हे, हाँ, हाँ। मैं ओकरे संग बिहाव करहूँ। बात ह इही मेर अटके हे कि लड़का ह का करथे, ओकर लड़की ला गुपचुप बहुत पसंद हे, त मैं कहि देंव बेटा कि लड़का ह गुपचुप ठेला खोले हे। अब ते कहि डरे महाराज, तेला करके दिखाबो। काली गुपचुप ठेला लगाच के दिखाहूँ ओमन ला। मैं काली जुआर जात हंव अउ दोनों बाप बेटी ला तोर ठेला देखाय बर ले आत हंव।